ఓం శ్రీ సాయిరామ్. భగవాన్ శ్రీ సత్యసాయి బాబా వారి దివ్య చరణారవిందాలకు అనంతకోటి ప్రణామాలు సమర్పించుకుంటూ ప్రేక్షక శ్రోతలందరినీ ఈనాటి వేదం శిక్షణ తరగతికి సాదరంగా ఆహ్వానం పలుకుతున్నాం. ఈనాడు మనం నవగ్రహ సూక్తంలోని మొదటి భాగాన్ని నేర్చుకోబోతున్నాం. ఈ సూక్తాన్ని మనం 3 భాగాలుగా విభజించి 3 క్లాసుల్లో మనం నేర్చుకుందాం. ఈ మొదటి క్లాసులో మనం ఆదిత్య, సోమ, అంగారక ఈ 3 గ్రహాల యొక్క మంత్రాలను నేర్చుకుందాం. కార్యక్రమాన్ని ప్రారంభించే ముందు మనం గణపతి ప్రార్థనను చెప్పుకుందాం. గణానాన్త్వా గణపతిగుం హవామహే కవిం కవీనాముపమశ్రవస్తమం జ్యేష్ఠరాజం బ్రహ్మణాం బ్రహ్మణస్పత ఆనశృణ్వన్నోతిభిः सीदसादनं प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती धीनामवित्रयवतु गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम्. ఈనాటి నవగ్రహ సూక్తం మొదటి భాగంలో మనం మొదటి 3 గ్రహాల మంత్రాలను నేర్చుకుందాం. నేను ఒకసారి చెప్తాను, దాన్ని తిరిగి 2 సార్లు మీరు రిపీట్ చేయండి. ఓం ఆసత్యేన రజసా ॐ आसत्येन रजसा ॐ आसत्येन रजसा వర్తమానో वर्तमानो वर्तमानो నివేశయన్నమృతం निवेशयन्नमृतं निवेशयन्नमृतं మర్త్యంచ मर्त्यं च ఓం ఆసత్యేన రజసా వర్తమానో నివేశయన్నమృతం మర్త్యంచ. ॐ आसत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतं मर्त्यं च ॐ आसत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतं मर्त्यं च హిరణ్యయేన సవితా हिरण्ययेन सविता हिरण्ययेन सविता రథేన దేవో యాతి रथेना देवो याति रथेना देवो याति భువనా విపశ్యన్ भुवना विपश्यन् भुवना विपश्यन् రథేన దేవో యాతి భువనా విపశ్యన్. रथेना देवो याति भुवना विपश्यन् रथेना देवो याति भुवना विपश्यन् హిరణ్యయేన సవితా రథేన దేవో యాతి భువనా విపశ్యన్. हिरण्ययेन सविता रथेना देवो याति भुवना विपश्यन् हिरण्ययेन सविता रथेना देवो याति भुवना विपश्यन् అగ్నిందూతం अग्निन्दूतं వృణీమహే वृणीमहे హోతారం విశ్వవేదసం होतारं विश्ववेदसम् అగ్నిందూతం వృణీమహే హోతారం విశ్వవేదసం. अग्निन्दूतं वृणीमहे होतारं विश्ववेदसम् अग्निन्दूतं वृणीमहे होतारं विश्ववेदसम् అస్య యజ్ఞ
यज्ञस्य सुक्रतुम् अस्य यज्ञस्य सुक्रतुम् अस्य यज्ञस्य सुक्रतुम् येषामीशे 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 पशुपतिः पशूनाम् पशुपतिः पशूनाम् पशुपतिः पशूनाम् येषामीशे पशुपतिः पशूनाम् येषामीशे पशुपतिः पशूनाम् येषामीशे पशुपतिः पशूनाम् चतुष्पदामुत च द्विपदाम् चतुष्पदामुत च द्विपदाम् चतुष्पदामुत च द्विपदाम् येषामीशे पशुपतिः पशूनाम् चतुष्पदामुत च द्विपदाम् येषामीशे पशुपतिः पशूनाम् चतुष्पदामुत च द्विपदाम् येषामीशे पशुपतिः पशूनाम् चतुष्पदामुत च द्विपदाम् निष्क्रेतोऽयम् निष्क्रीतोऽयम् निष्क्रीतोऽयम् यज्ञियम् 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 निष्क्रेतोऽयं यज्ञियम् निष्क्रीतोऽयं यज्ञियम् निष्क्रीतोऽयं यज्ञियम् भागमेतु राजस्पोषा भागमेतु रायस्पोषा भागमेतु रायस्पोषा निष्क्रेतोऽयं यज्ञियं भागमेतु राजस्पोषा निष्क्रीतोऽयं यज्ञियं भागमेतु रायस्पोषा निष्क्रीतोऽयं यज्ञियं भागमेतु रायस्पोषा यजमानस्य सन्तु यजमानस्य सन्तु यजमानस्य सन्तु निष्क्रेतोऽयं यज्ञियं भागमेतु రాయస్పోషా అక్కడ షా అనుదాత్తము రాయస్పోషా యజమానస్య సంతు निष्क्रीतोऽयं यज्ञियं भागमेतु रायस्पोषा यजमानस्य सन्तु निष्क्रीतोऽयं यज्ञियं भागमेतु रायस्पोषा यजमानस्य सन्तु ఓం అధిదేవతా ప్రత్యధిదేవతా ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता సహితాయ ఆదిత్యాయ నమః सहिताय आदित्याय नमः सहिताय आदित्याय नमः ఓం అధిదేవతా ప్రత్యధిదేవతా సహితాయ ఆదిత్యాయ నమః ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय आदित्याय नमः ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय आदित्याय नमः ఇప్పుడు మనం ఈ ఆదిత్య మంత్రాన్ని కలిపి ఒకసారి చెప్పుకుందాం. కొంచెం శృతిని పెంచుకుందాం. ఓం आसत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतं मर्त्यं च हिरण्ययेन सविता रथेना देवो याति भुवना विपश्यन् अग्निं दूतं वृणीमहे होतारं विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य सुक्रतुम् येषामीशे पशुपतिः पशूनां चतुष्पदामुत च द्विपदाम् निष्क्रीतोऽयं यज्ञियं भागमेतु रायस्पोषा यजमानस्य सन्तु
ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय आदित्याय नमः। ॐ आप्यायस्व समेतु ते। ॐ आप्यायस्व समेतु ते। ॐ आप्यायस्व समेतु ते। विश्वतः सोमा विश्वतः सोमा विश्वतः सोमा वृष्णियं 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 विश्वतः सोम वृष्णियं विश्वतः सोम वृष्णियं विश्वतः सोम वृष्णियं। ॐ आप्यायस्व समेतु ते विश्वतः सोम वृष्णियं। ॐ आप्यायस्व समेतु ते विश्वतः सोम वृष्णियं। ॐ आप्यायस्व समेतु ते विश्वतः सोम वृष्णियं। भवावाजस्य संगथे भवावाजस्य संगथे भवावाजस्य संगथे अप्सु मे सोमो अप्सु मे सोमो अप्सु मे सोमो अब्रवीदन्तर्विश्वानि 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 भेषजा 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 अब्रवीदन्तर्विश्वानि भेषजा अब्रवीदन्तर्विश्वानि भेषजा अब्रवीदन्तर्विश्वानि भेषजा। अप्सु मे सोमो अब्रवीदन्तर्विश्वानि भेषजा अप्सु मे सोमो अब्रवीदन्तर्विश्वानि भेषजा अप्सु मे सोमो अब्रवीदन्तर्विश्वानि भेषजा। अग्निं च विश्वशम्भुवमापश्च अग्निं च विश्वशम्भुवमापश्च अग्निं च विश्वशम्भुवमापश्च विश्वभेषजीः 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 अग्निं च विश्वशम्भुवमापश्च विश्वभेषजीः अग्निं च विश्वशम्भुवमापश्च विश्वभेषजीः अग्निं च विश्वशम्भुवमापश्च विश्वभेषजीः। गौरीमिमाय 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 सलिलानि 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 तक्षत्येकपदी तक्षद्येकपदी तक्षद्येकपदी అది तक्षत् एकपदी तक्षत्येकपदी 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 द्विपदी सा चतुष्पदी द्विपदी सा चतुष्पदी द्विपदी सा चतुष्पदी। गौरीमिमाय सलिलानि तक्षत्येकपदी द्विपदी सा चतुष्पदी गौरीमिमाय सलिलानि तक्षत्येकपदी द्विपदी सा चतुष्पदी गौरीमिमाय सलिलानि तक्षत्येकपदी द्विपदी सा चतुष्पदी। अष्टापदी नवपदी अष्टापदी नवपदी अष्टापदी नवपदी बभूवुषी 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 सहस्राक्षरा परमे व्योमन् सहस्राक्षरा परमे व्योमन् सहस्राक्षरा परमे व्योमन् अष्टापदी नवपदी बभूवुषि सहस्राक्षरा परमे व्योमन्
अष्टापदी नवपदी बभूवुषि सहस्राक्षरा परमे व्योमन् अष्टापदी नवपदी बभूवुषि सहस्राक्षरा परमे व्योमन् ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय सोमाय नमः। ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय सोमाय नमः। ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय सोमाय नमः। మనం ఈ సోమ మంత్రాన్ని మరొకసారి మనం కలిపి చెప్పుకుందాం. ॐ आप्यायस्व समेतु ते विश्वतः सोमवृष्णियम् भवावाजस्य संगथे अप्सु मे सोमो अब्रवीदन्तर्विश्वानि भेषजा अग्निञ्च विश्वशम्भुवमापश्च विश्वभेषजीः गौरीमिमाय सलिलानि तक्षत्येकपदी द्विपदी सा चतुष्पदी अष्टापदी नवपदी बभूवुषि सहस्राक्षरा परमे व्योमन् ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय सोमाय नमः। ॐ अग्निर्मूर्धा ॐ अग्निर्मूर्धा ॐ अग्निर्मूर्धा दिवः ककुत्पतिः दिवः ककुत्पतिः दिवः ककुत्पतिः पृथिव्या अयं पृथिव्या अयं पृथिव्या अयं दिवः ककुत्पतिः पृथिव्या अयं दिवः ककुत्पतिः पृथिव्या अयं दिवः ककुत्पतिः पृथिव्या अयम् ॐ अग्निर्मूर्धा दिवः ककुत्पतिः पृथिव्या अयम् ॐ अग्निर्मूर्धा दिवः ककुत्पतिः पृथिव्या अयम् ॐ अग्निर्मूर्धा दिवः ककुत्पतिः पृथिव्या अयम् अपागुं रेतागुंसि अपागुं रेतागुंसि अपागुं रेतागुंसि जिन्वति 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 अपागुं रेतागुंसि जिन्वति अपागुं रेतागुंसि जिन्वति अपागुं रेतागुंसि जिन्वति स्योना पृथिवी स्योना पृथिवी स्योना पृथिवी भवान् ऋक्षरा भवान् ऋक्षरा भवान् ऋक्षरा निवेशनी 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 भवान् ऋक्षरा निवेशनी भवान् ऋक्षरा निवेशनी भवान् ऋक्षरा निवेशनी स्योना पृथिवी भवान् ऋक्षरा निवेशनी स्योना पृथिवी भवान् ऋक्षरा निवेशनी स्योना पृथिवी भवान् ऋक्षरा निवेशनी మళ్ళీ ఇంకొకసారి చెప్పుకుందాము. స్యోనా పృథివీ భవాన్ ऋक्षरा निवेशनी स्योना पृथिवी भवान् ऋक्षरा निवेशनी स्योना पृथिवी भवान् ऋक्षरा निवेशनी यच्छानः शर्म सप्रथाः यच्छानः शर्म सप्रथाः यच्छानः शर्म सप्रथाः क्षेत्रस्य पतिना क्षेत्रस्य पतिना
क्षेत्रस्य पतिना वयगुंहितेनेव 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 जयामसि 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 वयगुंहितेनेव जयामसि वयगुंहितेनेव जयामसि वयगुंहितेनेव जयामसि क्षेत्रस्य पतिना वयगुंहितेनेव जयामसि क्षेत्रस्य पतिना वयगुंहितेनेव जयामसि क्षेत्रस्य पतिना वयगुंहितेनेव जयामसि गामश्वं पोषयित्वा गामश्वं पोषयित्वा गामश्वं पोषयित्वा स नो मृडातीदृशे स नो मृडातीदृशे स नो मृडातीदृशे गामश्वं पोषयित्वा स नो मृडातीदृशे गामश्वं पोषयित्वा स नो मृडातीदृशे गामश्वं पोषयित्वा स नो मृडातीदृशे ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय अंगारकाय नमः ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय अंगारकाय नमः ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय अंगारकाय नमः ఇప్పుడు మనం ఈ అంగారక మంత్రాన్ని ఒకసారి మళ్ళీ కలిపి చెప్పుకుందాం. ॐ अग्निर्मूर्धा दिवः ककुत्पतिः पृथिव्या अयम् अपागुं रेतागुंसि जिन्वति स्योना पृथिवी भवानृक्षरा निवेशनी यच्छानः शर्म सप्रथाः क्षेत्रस्य पतिना वयगुंहितेनेव जयामसि गामश्वं पोषयित्वा स नो मृडातीदृशे ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय अंगारकाय नमः. మనం ఈనాటి నవగ్రహ సూక్తంలోని మొదటి భాగాన్ని ముగించే ముందు మొదటి 3 మంత్రాలు ఆదిత్య, సోమ, అంగారక మూడిటిని ఒకసారి కలిపి చెప్పుకుందాం. ఓం ఆసత్యేన రజసా వర్తమానో నివేశయన్నమృతం మర్త్యం చ हिरण्ययेन सविता रथेना देवो याति भुवना विपश्यन् अग्निं दूतं वृणीमहे होतारं विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य सुक्रतुम् येषामीशे पशुपतिः पशूनां चतुष्पदा मुत च द्विपदा निष्क्रेतो यज्ञियं भागमेतुरायस्पोषा यजमानस्य सन्तु ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय आदित्याय नमः ॐ आप्यायस्व समेतु ते विश्वतः सोमवृष्णियं भवावाजस्य संगथे अप्सु मे सोमो अब्रवीदन्तर्विश्वानि भेषजा अग्निं च विश्वशम्भुवमापश्च विश्वभेषजीः गौरीमिमाय सलिलानि तक्षद्येकपदी द्विपदी सा चतुष्पदी अष्टापदी नवपदी बभूवुषि सहस्राक्षरा परमे व्योमन्
ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय सोमाय नमः। ॐ अग्निर्मूर्धा दिवः ककुत्पतिः पृथिव्या अयम् अपागुं रेतागुंसि जिन्वति स्योना पृथिविभवा नृक्षरा निवेशनी यच्छानः शर्म सप्रथाः क्षेत्रस्य पतिना वयगुं हितेनेव जयामसि गामश्वं पोषयित्वासनो मृडातीदृशे। ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय अंगारकाय नमः। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। వచ్చే భాగంలో మనం నవగ్రహ సూక్తంలోని తరువాయి 3 గ్రహాల గురించి మనం మంత్రాలను నేర్చుకుందాం. ఇంతటితో ఈనాటి వేదం శిక్షణ తరగతిని క్షమాప్రార్థనా మంత్రంతో ముగించుకుందాం. ఓం యదక్షరపదభ్రష్టం మాత్రాహీనం తు యద్భవేత్ తత్సర్వం క్షమ్యతాం దేవా నారాయణ నమోస్తుతే। విసర్గబిందుమాత్రాణి పదపాదాక్షరాణి చ న్యూనాని చాతిరిక్తాని క్షమస్వ సాయీశ్వర। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मां मत्वा क्षमस्व साईश्वर। अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष साईश्वर। हरिः ॐ तत्सत् श्री साईश्वरार्पणमस्तु। ॐ शान्ति शान्ति शान्तिः।